कारणपरचित्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबककोमलाङ्गलता कञ्चन काञ्चीतिलकं करधृतकोदण्डबाणशृणिपाशम् कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे चिन्तितफलपरिपोषणचिन्तामणिरेव काञ्चीनिलया मे चिरतरसुचरितसुलभा चित्तं शिशिरयतु चित्सुधाधारा कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुरुते विहृतिं काञ्च्यां कुलपर्वतसार्वभौमसर्वस्वं पञ्चशरशास्त्रबोधनपरमाचार्येण दृष्टिपातेन काञ्चीसीम्नि कुमारी काचन मोहयति कामजेतारम् परया काञ्चीपुरया पर्वतपर्याय पीनकुचभरया परतन्त्रावयमनया पङ्कजसब्रह्मचारिलोचनया ऐश्वर्यमिन्दुमौले लैकात्म्यप्रकृतिकाञ्चिमध्यगतम् ऐन्दवकिशोरशेखरमैदम्पर्यं चकास्ति निगमानां श्रितकम्पासीमानं शिथिलितपरमशिवधैर्यमहिमानं कलये पाटलिमानं कञ्चन कञ्चुकितभुवनभूमानम् आदृतकाञ्चीनिलयामाध्यामारूढयौवनाटोपाम् आगमवतं सकलिकामानन्दाद्वैतकन्दलीं वन्दे तुङ्गाभिरामकुचभरशृङ्गारितमाश्रयामि काञ्चिगतं गङ्गाधरपरतन्त्रं शृङ्गाराद्वैततन्त्रसिद्धान्तं काञ्चीरत्नविभूषां कामपि कन्दर्पसूतिकापाङ्गीं परमां कलामुपासे परशिववामाङ्कपीठिकासीनां कम्पातीरचराणां करुणा कोरकितदृष्टिपातानां केलीवनं मनो मे केषाञ्चिद्भवतु चिद्विलासानाम् आम्रतरुमूलवसतेरादिमपुरुषस्य नयनपीयूषम् आरब्धयौवनोत्सवमाम्नाय रहस्यमन्तरवलम्बे अधिकाञ्चि परमयोगिभिराधिमपरपीठसीम्नि दृश्येन अनुबद्धं मम मानसमरुणिम सर्वस्वसम्प्रदायेन अंकितशङ्करदेहावङ्कुरितो रोजकङ्कणाश्लेषैः अधिकाञ्चि नित्यतरुणि मद्राक्षं काञ्चिदद्भुतां बालां मधुरधनुषा महीधरजनुषा नन्दामि सुरभिबाणजुषा चिद्वपुषा काञ्चीपुरे केलिजुषा बन्धुजीवकान्तिमुषा मधुरस्मितेन रमते मांसलकुचभारमन्दगमनेन मध्ये काञ्ची मनो मे मनसि च साम्राज्यगर्वबीजेन धरणिमयीं तरणिमयीं पवनमयीं गगनदगनहोतृमयीं अम्बुमयीमिन्दुमयी मम्बामनुकम्पमादिमामीक्षे लीनस्थितिमुनिहृदये ध्यानस्तिमितं तपस्यदुपकम्पं पीनस्तनभरमीडे मीनध्वजतन्त्रपरमतात्पर्यं श्वेतामन्धरहसिते शातामध्ये च वाङ्मनोतीता
सीतालोचनपाते स्फीता कुचसीम्नि शाश्वती माता। पुरतः कदानुकरवै पुरवैरिविमर्धपुलकिताङ्गलताम् पुनतीं काञ्चीदेशं पुष्पायुधवीर्यसरस परिपाटीं पुण्या कापि पुरन्ध्री पुङ्कितकन्दर्पसम्पदा वपुषा पुलिनचरीकम्पायः पुरमदनं पुलकनिचुलितं कुरुते तनिमाद्वैतवलग्नं तरुणारुणसम्प्रदायतनुलेखं तटसीमणिकम्पायास्तरुणिमसर्वस्वमाद्यमद्राक्षम् पौष्टिककर्मविपाकं पौष्पसरं सविधसीम्निकम्पायाः अद्राक्षमात्तयौवनमभ्युदयं किञ्चिदर्धशशि मौलेः संसृतकाञ्चीदेशे सरसिज दौर्भाग्यजाग्रदुत्तंसे संविन्मये विलीये सारस्वतपुरुषकारसाम्राज्ये मोदितमधुकरविशिखं स्वाधिमसमुदायसारकोदण्डम् आदृतकाञ्चीखेलनमादिममारुण्यभेदमाकलये उररीकृतकाञ्चीपुरीमुपनिषदरविन्दकुहरमधुधाराम् उन्नम्रस्तनकलशीमुत्सवलहरीमुपास्महे शम्भोः येन शिशुदीर्घलोचनमेनः परिपन्थि सन्ततं नमताम् एकाम्रनाथजीवितमेवं पददूरमेकमवलम्बे स्वयमानमुखं काञ्चीमयमानं कमपि देवताभेदं दयमानं दीक्षमुहुर्वयमानन्दामृताम्बुधौ मग्नाः कुतुकजुषिकाञ्चिदेशे कुमुदतपोरासि पाकशेखरिते कुरुते जनो मनोऽयं कुलगिरिपरिवृढकुलैकमणिदीपे वीक्षे महि काञ्चीपुरी विपुलस्तनकलश गरिमपरवशितं विद्रुमसहचरदेहं विभ्रमसमवायसारसंनाहम् कुरुविन्दगोत्रगात्रं कूलचरं कमपि नौमि कम्पायाः कूलङ्कषकुचकुम्भं कुसुमायुधवीर्यसारसंरम्भम् कुट्मलितकुचकिशोरैः कुर्वाणः काञ्चिदेश सौहार्दं कुङ्कुमशोणैर्निचितं कुशलपदं शम्भुसुकृतसंभारैः अङ्कितकचेन केनचिदन्धं करणौषधेन कमलानाम् अन्तःपुरेण शम्भोरलङ्क्रिय कापि कल्प्यते काञ्च्याम् उररीकरोमि सन्ततमुष्मलफालेन लालितं पुंसा उपकम्पमुचितखेलनमुर्वीधरवंशसम्पदुन्मेषम् अङ्कुरितस्तनकोरकमङ्कालङ्कारमेकचूतपतेः आलोके महि कोमलमागमसल्लापसारयाथाढ्यम् पुञ्जितकरुणमुदञ्चितसिञ्जितमणिकाञ्चि किमपि काञ्चीपुरे मञ्जरितमृदुलहासं पिञ्जरतनुरुचि पिनाकिमूलधनम् लोलहृदयोऽस्मि शम्भोर्लोचनयुगलेन लेह्यमालायां लालितपरमशिवायां लावण्यामृततरङ्गमालायां मधुकरसहचरचिकुरैर्मदनागमसमयदीक्षितकटाक्षैः
मण्डितकम्पातीरैर्मङ्गलकन्दैर्ममास्तु सारूप्यं वदनार्यविन्दवक्षो वामाङ्कतटीवशं वदीभूता पुरुषत्रितये त्रेधा पुरन्ध्रीरूपा त्वमेव कामाक्षी बाधाकरीं भवाब्धे राधाराध्यम्बुजेषु विचरन्ती आधारीकृतकाञ्चीं बोधामृतवीचिमेव विमृशामः कलयां यन्तस्य सधरकलयाङ्कितमौलिममलचिद्वलयाम् अलयामागमपीठि निलयां वलयाङ्कसुन्दरीमम्बाम् सर्वादिपरमसाधकगुर्वाणीताय कामपीठजुषे सर्वाकृतये शोणिमगर्वाय समर्प्यते हृदयम् समया सान्द्यमयूखै समया बुद्ध्या सदैव शीलितया उमया काञ्चीरतया न मया लभ्येत किं तु तादात्म्यम् जन्तोस्तव पदपूजनसन्तोषतरङ्गितस्य कामाक्षी बन्धो यदि भवति पुनः सिन्धोरम्भस्सु बम्भ्रमीति शिला कुण्डलिकुमारि कुटिले चण्डिचराचर सवित्रि चामुण्डे गुणिनि गुहारिणि गुह्ये गुरुमूर्ते त्वां नमामि कामाक्षी अभिदाकृतिर्बिदाकृतिरचिदाकृतिरपि चिदाकृतिर्मातः अनहन्ता त्वमहन्त भ्रमयसि कामाक्षि शाश्वती विश्वम् शिव शिव पश्यन्ति समं श्रीकामाक्षि कटाक्षिताः पुरुषाः विपिनं भवनममित्रं मित्रं लोष्ठं च युवतिबिम्बोष्ठम् कामपरिपन्धि कामिनि कामेश्वरि कामपीठमध्यगते कामदुघा भवकमले कामकले कामकोटिकामाक्षी मध्ये हृदयं मध्ये निटलं मध्ये शिरोऽपि वास्तव्यां चण्डकरशक्रकार्मुकचन्द्रसमाभां नमामि कामाक्षीम् अधिकाञ्चिकेलिलोलैरखिलागमयन्त्रतन्त्रमन्त्रमयैः अतिशीतं मम हृदयं विषमशरद्रोहि जीवनोपायैः नन्दति मम हृदि काचन मन्दिरयन्ती निरन्तरं काञ्चीम् इन्दुरविमण्डलकुचा बिन्दुवियन्नादपरिणता तरुणे शम्पालता सवर्णं सम्पादयितुं भवज्वरचिकित्सां लिम्बामि मनसि किञ्चन कम्पातटरोहि सिद्धभैषज्यम् अनुमितकुचकाठिन्य मधिवक्षः पीठमङ्गजन्मरिपोः आनन्ददां भजेतामानङ्घब्रह्मतत्त्वबोधिशिराम् ऐक्षिशिपाशाङ्कुशधरहस्तान्तं विस्मयार्हवृत्तान्तम् अधिकाञ्चिनिगमवाचां सिद्धान्तं शूलपाणिशुद्धान्तम् आहितविलासभङ्गी मा ब्रह्मस्तम्भशिल्पकल्पनया आश्रितकाञ्चीमतुला माद्यां विस्फूर्तिमाद्रिये विद्यां मूकोऽपि जटिलदुर्गतिशोकोऽपि स्मरति यः क्षणं भवति एको भवति स जन्तुर्लोकोत्तरकीर्तिरेव कामाक्षी पञ्चदशवर्णरूपं कञ्चन काञ्चीविहारधौरेयं पञ्चशरीयं शम्भोर्वञ्चनवैदग्ध्यमूलमवलम्बे परिणतवतीं चतुर्धा पदवीं सुधियां समेत्य सौषुम्णीं
पञ्चाशदर्णकल्पितपदशिल्पां तां नमामि कामाक्षी आदिक्ष्यन्मम गुरुराडादिक्रान्ताक्षरात्मिकां विद्यां स्वादिष्ठचापदण्डां नेदिष्ठामेव कामपीठगतां तुष्यामि हर्षितस्मरसासनया काञ्चीपुरीकृतासनया स्वासनया सकलजगद्भासनया कलितशम्भरासनया प्रेमवती कम्पायां स्थेमवती यतिमनस्सु भूमवती सामवती सत्यगिरां सोमवती शिरसि भाति हैमवती कौतिकिना कम्पायां कौसुमचापेन कीलितेनान्तः कुलदैवतेन महता कुट्मलमुद्रां धुनोतु नः प्रतिभा केनापि मिलद्धेहायुना स्वाहा सहायतिलकेन सहकार्यमूलदेशे संविद्रूपा कुटुम्बिनी रमते कुसुमसरगर्वसम्पत्कोशगृहं भाति काञ्चिदेशगतं स्थापितमस्मिन् कथमपि गोपितमन्तर्मया मनोरत्नम् दग्धषडध्वारण्यं दरदलितकुसुम्भसंहृतारण्यं कलये तव तारुण्यं कम्पातटसीं किमपि कारुण्यम् अधिकाञ्चि वर्तमानामतुलां करवाणि पारणामक्ष्णोः आनन्दपाकभेदामरुणिमपरिणामगर्वपल्लवितां बाणसृणिपाशकार्मुकपाणिममुं कमपि कामपीठगतम् येन धरकोणचूडं शोणिमपरिपाकभेदमाकलये किं वा फलति ममान्यैर्बिम्बाधरचुम्बिमन्दहासमुखी संवादकरीतमसामम्बा जागर्ति मनसि कामाक्षी मञ्चे सदाशिवमये परशिवमय ललितपौष्पपर्यङ्के अधिचक्रमध्यमासे कामाक्षी नाम किमपि मम भाग्यम् रक्षोऽस्मि कामपीठीलालिकया घनकृपाम्बुकालिकया श्रुतियुवति कुन्तली मणिमालिकया तुहिनशैलबालिकया लीये पुरहरजाये माये तव तरुणपल्लवच्छाये चरणे चन्द्राभरणे काञ्चीसरणे नतार्तिसंहरणे मूर्तिमतिमुक्तिबीजे मुद्निस्तवकितचकोरसाम्राज्ये मोदितकम्पाकूले मुहुर्मुहुर्मनसि मुमुदिशास्माकम् वेदमयीं नादमयीं बिन्दुमयीं परपदोद्यदिन्दुमयीं मन्त्रमयीं तन्त्रमयीं प्रकृतिमयीं नौमि विश्वविकृतिमयीं पुरमदनपुण्यकोटिपुङ्कितकविलोकसूक्तिरसधाटी मनसि मम कामकोटि विहरतु करुणा विपाकपरिपाटी कुटिलं चटुलं मृदुलं मृदुलं कचनयनजघनचरणेषु अवलोकितमवलम्बितमधिकम्पातटममेयमस्माभिः प्रेत्यं मुख्या दृष्ट्या प्रसाददीपाङ्कुरेण कामाक्षाः पश्यामि निस्तुलमहोपचेलिमं किमपि परशिवोल्लासम् विद्ये विधातृविषये कात्यायनि कालिकामकोटिकले भारति भैरवि भद्रे शाकिनि शाम्भवि शिवे स्तुवे भवतीं
मालिनि महेशचालिनि काञ्ची खेलिनि विपक्षकालिनि ते सोलिनि विद्रुमशालिनि सुरजनपालिनि कपालिनि नमोऽस्तु देशिक इति किं शङ्के तत्तादृक्तवनतरुणिमोन्मेषः कामाक्षि शूलपाणेः कामागमसमयतन्त्रदीक्षायां वेदण्डकुम्बडम्भरवैतण्डिककुचभारार्तमध्याया कुङ्कुमरुचे नमस्यां शङ्करनयनामृताय रचयामः अधिकाञ्चितमणिकाञ्चन काञ्चीमधिकाञ्चि काञ्चिदद्राक्षम् अवनतजनानुकम्पामनुकम्पाकूलमस्मदनुकूलाम् परिचितकम्पातीरं पर्वतराजस्य सुकृतसम्राहम् परगुरुकृपया वीक्षे परमशिवोत्सङ्गमङ्गलाभरणम् दग्धमदनस्य शम्भोः प्रधीयसीं ब्रह्मचर्यवैदग्धीं तव देवि तरुणमश्रीचतुरिमपाको न चक्षमे मातः मदजलतमालपत्रा वसनितपत्राकराधृतखनित्रा विहरति पुलिन्दयोषा गुञ्जाभूषा फणीन्द्रकृतवेषा अङ्के सुखिनी गीते कौतुकिनी परिसरे च गायकिनी जयसि सविदेम्भ भैरवमण्डलिनी स्रवसि शङ्खकुण्डलिनी प्रणतजनतापवर्गा कृतरणसर्ग ससिंह संसर्गा कामाक्षि मुदितभर्गा हतरिपुवर्गा त्वमेव सा दुर्गा श्रवणचलद्वेदण्डा समरोद्दण्डा धुतासुरशिखण्डा देवी कलितान्द्रषण्डा धृतनरमुण्डा त्वमेव चामुण्डा पूर्वीधरेन्द्रकन्ये दर्वीभरितेन भक्तपूरेण गुर्वीमकिञ्चनार्तिं खर्वी कुरुषे त्वमेव कामाक्षी ताडितरिपुपरिपीडनभयहरणनिपुलहलमुसला क्रोडपतिभीषणमुखी क्रीडसि जगति त्वमेव कामाक्षी स्मरमदनवरणलोला मन्मदहेला विलासमणिशाला कनकरुचिचौर्यशीला त्वमम्ब बाला कराब्जधृतमाला विमलपटी कमलकुटी पुस्तकरुद्राक्षसस्तहस्तपुटी कामाक्षि पक्ष्मलाक्षी कलितविपञ्ची विभासि वैरिञ्ची कुङ्कुमरुचिपिङ्गमसृक्पङ्किलमुण्डालिमण्डितं मातः जयति तव रूपधेयं जपपटपुस्तकवराभयाब्जकरम् कनकमणिकलितभूषां कालाय सकलहशीलकान्तिकलां कामाक्षि शीलये त्वां कपालशूलाभिरामकरकमलां लोहितमपुञ्जमध्ये मोहितभुवनं मुदा निरीक्षं ते वदनं तव कुचयुगलं काञ्चीसीमाञ्चकेऽपि कामाक्षी जलधिद्विगुणितहुतवः दिशा दिनेश्वरकलाश्वनेयदलैः नलिनैर्महेशि गच्छसि सर्वोत्तरकरकमलदलममलम् सत्कृतदेशिकचरणाः सबीजनिर्बीजयोगनिःश्रेण्या अपवर्गसौधवलभीमारोहत्यम्बकेऽपि तव कृपया अन्तरसि बहिरसि त्वं जन्तुततेरन्तकान्तकृदहं ते चिन्तितसन्तानवता सन्ततमपि तन्तनीषि महिमानम् कलमञ्जुलवागनुमितगलपञ्जरगतशुकग्रहोत्कण्ठ्यात्
अम्बरदनाम्बरं ते बिम्बफलं शम्भरारिणान्यस्तं। जय जय जगदम्ब शिवे जय जय कामाक्षि जय जयाद्रिसुते। जय जय महेश दयिते जय जय चिद्गगन कौमुदीधारे। जय जय जगदम्ब शिवे जय जय कामाक्षि जय जयाद्रिसुते। जय जय महेश दयिते जय जय चिद्गगन कौमुदीधारे। आर्याशतकं भक्त्या पठतामार्या कटाक्षेण। निस्सरति वदन कमलाद्वानी पीयूष धोरणी दिव्या। आर्याशतकं सम्पूर्णं। सर्वं जगदाम्ब पादारविन्दार्पणमस्तु।